अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। हामीम तंज़ीलुल किताबि मिनल्लाहिल अज़ीज़िल हकीम। हामीम हिन किताब जो नाज़िल थियण अल्लाह जी तरफ़ खां आहे जेको ज़बरदस्त ऐं दानाव आहे। इन्न फिस समावाति वल अर्दि लआयातिन लिल मुमिनीन। बेशक ईमान आणण वारनि लाइ आसमाननि ऐं ज़मीन में बेशुमार निशानियूं आहिनि। वफ़ी ख़ल्क़िकुम वमा यबुस्सु मिन दाब्बतिन आयातुन लिक़ौमिन यूक़िनून। ऐं तव्हांजे पंहिंजे पैदा थियण में ऐं उन्हनि जानवरनि में जिन खे अल्लाह पखेड़े छॾियो आहे निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि लाइ जेकी यकीन करण वारा आहिनि। वख्तिलाफिल लैलि वन्नहारि वमा अंज़लल्लाहु मिनस समाइ मिन रिज़्क़िन फ़अह्या बिहिल अर्द बअद मौतिहा वतस्रीफ़िर रियाहि आयातुन लिक़ौमिन यअक़िलून। ऐं रात ऐं ॾींहं जे फेरे में ऐं उन्हीअ रिज़्क़ में जंहिंखे अल्लाह आसमान माथो नाज़िल करे पोइ उन वसीले मोल ज़मीन खे जियारे थो ऐं हवाउनि जे फिरण गिरण में घणियूं ई निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि लाइ जेकी अकुल हलाइनि था। तिल्क आयातुल्लाहि नत्लूहा अलैक बिलहक़ फबिअय्यि हदीसिन बअदल्लाहि व आयातिहि युमिनून। इहे अल्लाह जो निशानियूं आहिनि जिन खे असां तव्हांजे आॾो सही नमूने में बयान करे रहिया आहियूं। पोइ भला अल्लाह ऐं संदसि आयतुनि खां पोइ उहा ॿी कहिड़ी शइ आहे जंहिं ते उहे ईमान आणींदा। वैलुल लिकुल्लि अफ़ाकिन असीम यस्मअु आयातिल्लाहि तुतला अलैहि सुम्म युसिर्रु मुस्तकबिरन कअन लम यस्मअहा फबश्शिरहु बिअज़ाबिन अलीम। तबाही आहे हर उन्हीअ कूड़े बदअमल शख्स लाइ जंहिंजे रूबरू अल्लाह जूं आयतूं पढ़ियूं वञनि थियूं ऐं उहो उन्हनि खे ॿुधे थो पर पोइ वॾाईअ सां पंहिंजे कुफर ते ईअं थो ज़िद करे बीहे ॼण त कुझु ॿुधो ई न अथई। पोइ अहिड़े शख्स खे दर्दनाक अज़ाब जी ख़ुशख़बरी ॾे। وَإِذَا عَلِمَ مِنْ آيَاتِنَا شَيْئًا اتَّخَذَهَا هُزُوًا أُولَئِكَ لَهُمْ عَذَابٌ مُهِينٌ مِنْ وَرَائِهِمْ جَهَنَّمُ وَلَا يُغْنِي عَنْهُمْ مَا كَسَبُوا شَيْئًا وَلَا مَا اتَّخَذُوا مِن دُونِ اللَّهِ أَوْلِيَاءَ وَلَهُمْ عَذَابٌ عَظِيمٌ। ऐं असांजे आयतुनि मां का ॻाल्हि संदसि ॼाण में अचे थी त उन ते ठठोल करे थो। अहिड़नि सभिनी माण्हुनि लाइ ज़िल्लत वारो अज़ाब आहे। संदन आॾो जहन्नुम आहे जेकी कुझु बि दुनिया में कमायो अथनि तंहिंमां कुझु बि कम न ईंदुनि न वरी उहे ई उन्हनि लाइ कुझु करे सघंदा जिन खे अल्लाह जे बदिरां पंहिंजो दोस्त बणायो अथनि। इन्हनि लाइ त वॾो अज़ाब आहे। هذا هدى والذين كفروا بآيات ربهم لهم عذاب من رجز أليم। इहो क़ुरान त आहे ई हिदायत ऐं जिन माण्हुनि पंहिंजे रब जी आयतुनि खे मञण खां इनकार कयो आहे तिन लाइ ॾाढो कहर वारो अज़ाब आहे।
الله الذي سخر لكم البحر لتجري الفلك فيه بأمره ولتبتغوا من فضله ولعلكم تشكرون अल्लाह आई त तव्हां लाइ समुंड खे ताबे करे छॾियो आहे तां त संदसि हुकुम सां मंझि ॿेड़ियूं हलनि ऐं तव्हां संदसि फज़ल जी ॻोल्हा कयो ऐं मन शुक्र कयो وسخر لكم ما في السماوات وما في الأرض جميعا منه إن في ذلك لآيات لقوم يتفكرون ऐं हुन आसमाननि ऐं ज़मीन जी समूरियुनि शयुनि खे तव्हांजे हथ वस करे छॾियो आहे सभु कुझु पाण वटां आई इन्हीअ में वॾियूं निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि लाइ जेके सोच वीचार कनि था قل للذين آمنوا يغفروا للذين لا يرجون أيام الله ليجزي قوما بما كانوا يكسبون ऐं नबी ईमान वारनि खे चई छॾ त जिन माण्हुनि खे अल्लाह पारां ॾींहं फेराइण जो को बि अंदेशो नाहे तिन जे हरकतुनि खे टारे छॾीनि तां त अल्लाह पाण ई हिकिड़े टोले खे संदसि कमाईअ जो बदिलो ॾिए من عمل صالحا فلنفسه ومن أساء فعليها ثم إلى ربكم ترجعون जेको नेक अमल कंदो पाण लाइ कंदो ऐं जेको बुरा कम कंदो त सज़ा बि पाण ई लोड़ींदो ऐं पोइ तव्हां सभिनी खे पंहिंजे रब ॾांहुं ई मोटायो वेंदो ولقد آتينا بني إسرائيل الكتاب والحكم والنبوة ورزقناهم من الطيبات وفضلناهم على العالمين وآتيناهم بينات من الأمر فما اختلفوا إلا من بعد ما جاءهم العلم بغيا بينهم إن ربك يقضي بينهم يوم القيامة فيما كانوا فيه يختلفون हिन खां अॻु बनी इसराईल खे असां किताब ऐं फ़ैसिले करण जो अख़्तियार ऐं नबूअत ॾिना हुआ ऐं खेनि असां निहायत उम्दे रिज़्क़ सां नवाज़ियो हो ऐं सारे जग ते खेनि फज़ीलत अता कई हुई ऐं दीन जे बारे में बि खेनि चिटियूं हिदायतूं ॾिनियूं हुयूं पोइ मंझंदि इख़्तिलाफ़ पैदा थिया त उहे वटिन इल्म अची वञण खां पोइ थिया ऐं इन करे थिया जो हिक ॿिए सां ॾाढा ई करण पिए चाहियूं अल्लाह क़यामत जे ॾींहुं उन्हनि मामलनि जो फ़ैसिलो करे छॾींदो जिन में इख़्तिलाफ़ कंदा रहिया आहिनि ثم جعلناك على شريعة من الأمر فاتبعها ولا تتبع أهواء الذين لا يعلمون إنهم لن يغنوا عنك من الله شيئا وإن الظالمين بعضهم أولياء بعض والله ولي المتقين तंहिंखां पोइ हाणे ऐं नबी असां तोखे दीन जे मामले में हिकिड़े ख़ासि रस्ते ते लाहे छॾियो आहे तंहिं करे तूं उन ते हलंदो रह ऐं उन्हनि माण्हुनि जी ख़्वाहिशुनि ते न हल जिन खे इल्मु कोन्हे बेशक अल्लाह जे मुक़ाबले में हू तुंहिंजे कंहिं बि कमु नथा अची सघनि ज़ालिम हिक ॿिए जा साथी आहिनि ऐं परहेज़गारनि जो साथी अल्लाह आहे هذا بصائر للناس وهدى ورحمة لقوم يوقنون इहे हक़ीक़तूं ज़ाहिर कंदड़ ॻाल्हियूं आहिनि माण्हुनि लाइ हिदायत ऐं रहमत उन्हनि माण्हुनि लाइ जेकी यकीन कनि था
أم حسب الذين اجترحوا السيئات أن نجعلهم كالذين آمنوا وعملوا الصالحات سواء محياهم ومماتهم ساء ما يحكمون छा उन्हनि माण्हुनि जिन बुरा कम कया आहिनि ईअं खणी सम्झो आहे त असां उन्हनि खे ऐं ईमान आणण वारनि ऐं नेक अमल करण वारनि खे बराबरि करे छॾींदासूं जो उन्हनि जो जीअण ऐं मरण हिकु जहिड़ो थी पवे ॾाढा बुछड़ा फ़ैसला कनि था وخلق الله السماوات والأرض بالحق ولتجزى كل نفس بما كسبت وهم لا يظلمون अल्लाह त आसमाननि ऐं ज़मीन खे बरहक पैदा कयो आहे ऐं इन लाइ कयो आहे त हर कंहिंखे संदसि कमाईअ जो बदिलो ॾिनो वञे ऐं माण्हुनि ते ज़ुल्म न कयो वेंदो أفرأيت من اتخذ إلهه هواه وأضله الله على علم وختم على سمعه وقلبه وجعل على بصره غشاوة فمن يهديه من بعد الله أفلا تذكرون छा तो उन माण्हूअ जी हालत ते बि को गौर कयो आहे जंहिं पंहिंजे नफ़्स जी ख़्वाहिश खे पंहिंजो माबूद बणाए छॾियो आहे ऐं अल्लाह इल्म हूंदे बि गुमराहीअ में विझी छॾियुसि ऐं संदसि कननि ऐं दिल ते मुहर हणी छॾी ऐं संदसि अखियुनि ते पर्दो विझी छॾियाई अल्लाह खां पोइ भला हाणे ॿियो केरु खेसि हिदायत ॾेई सघे थो छो भला को सबक़ ई नथा सिखो وقالوا ما هي إلا حياتنا الدنيا نموت ونحيا وما يهلكنا إلا الدهر وما لهم بذلك من علم إن هم إلا يظنون وإذا تتلى عليهم آياتنا بينات ما كان حجتهم إلا أن قالوا ائتوا بآبائنا إن كنتم صادقين ऐं उहे चवनि था त हयाती त रुगो हिन दुनिया वारी ई हयाती आहे ऐं इते ई असांखे मरणो आहे ऐं इते ई जीअणो आहे ऐं इहो त ज़माने जो ई चक्कर आहे जेको असांखे मारे थो असुल ॻाल्हि इहा आहे त हिन बारे में वटनि को बि इल्मु कोन्हे रुगो गुमान कनि था ऐं जॾहिं असांजो चिटियूं आयतूं खेनि ॿुधाई वञनि थियूं त वटनि इन खां सवाइ ॿियो को बि दलील न हूंदो आहे त उथारे अचो असांजे अबनि ॾाॾनि खे जेकॾहिं तव्हां सचा आहियो قل الله يحييكم ثم يميتكم ثم يجمعكم إلى يوم القيامة لا ريب فيه ولكن أكثر الناس لا يعلمون ऐं नबी चवीन त अल्लाह ई तव्हांखे ज़िंदगी बख़्शे थो पोइ वरी उहो ई तव्हांखे मौत ॾिए थो वरी उहो ई तव्हांखे क़यामत वारे उन ॾींहुं गॾु कंदो जंहिं जे अचण में को बि शक कोन्हे मगर घणा माण्हू त ॼाणनि ई नथा ولله ملك السماوات والأرض ويوم تقوم الساعة يومئذ يخسر المبطلون आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही अल्लाह जी आहे ऐं जंहिं ॾींहुं क़यामत क़ाइम थींदी उन ॾींहुं बातिल ते हलण वारा खसारे में पइजी वेंदा وترى كل أمة جاثية كل أمة تدعى إلى كتابها اليوم تجزون ما كنتم تعملون هذا كتابنا ينطق عليكم بالحق
इन्ना कुन्ना नस्तंसिख मा कुन्तुम तअमलून। उन वक़्तु तूं हर टोले खे गोॾनि भर पियल ॾिसंदे हर टोले खे सॼो वेंदो त अची पंहिंजो आमाल नामो ॾिसनि। चयो वेंदुनि त अॼु तव्हांखे उन्हनि अमलनि जो बदिलो ॾिनो वेंदो जेके तव्हां कंदा हुयो। इहो आमाल नामो असांजो लिखायल आहे जेको तव्हां ते बिल्कुलु ठीक शाहिदी ॾिए थो। जेकी बि तव्हां कंदा हुयो तंहिंखे असां लिखाईंदा वेंदा हुआसीं। فأما الذين آمنوا وعملوا الصالحات فيدخلهم ربهم في رحمته ذلك هو الفوز المبين। पोइ जिन ईमान आंदो हो ऐं नेक अमल कंदा हुआ तिन खे संदन रब पंहिंजी रहमत में दाख़िल कंदो ऐं इहा ई त पधरी कामयाबी आहे। وأما الذين كفروا أفلم تكن آياتي تتلى عليكم فاستكبرتم وكنتم قوما مجرمين وإذا قيل إن وعد الله حق والساعة لا ريب فيها قلتم ما ندري ما الساعة إن نظن إلا ظنا وما نحن بمستيقنين। ऐं जिन माण्हुनि कुफुर कयो हो उन्हनि खे चयो वेंदो त छा मुंहिंजूं आयतूं तव्हांखे न ॿुधाई वेंदियूं हुयूं पर तव्हां वॾाई कई ऐं ॾोहारी थी वियो। ऐं जॾहिं चयो वेंदो हो त अल्लाह जो वाइदो सचो आहे ऐं क़यामत जे अचण में को बि शक कोन्हे त तव्हां चवंदा हुयो त असां नथा ॼाणूं त क़यामत छा थींदी आहे। असांजो बि मिड़ई को गुमान थो वञे पक त असांखे बि नथी पवे। وبدا لهم سيئات ما عملوا وحاق بهم ما كانوا به يستهزئون। उन वक़्तु मथनि संदन अमलनि जूं बुछड़ायूं ज़ाहिर थी पवंदियूं ऐं हू उन ई शइ जी पकड़ में अची वेंदा जंहिं ते हू ठठोलियूं कंदा हुआ। وقيل اليوم ننساكم كما نسيتم لقاء يومكم هذا ومأواكم النار وما لكم من नासिरीन। ऐं चयो वेंदुनि त अॼु असां बि तव्हांखे ईअं था विसारे छॾियूं जीअं तव्हां हिन ॾींहं जी मुलाक़ात खे विसारे छॾियो हो। तव्हांजो ठिकाणो हाणे दोज़ख आहे ऐं को बि तव्हांजी मदद करण वारो कोन्हे। ذلكم بأنكم اتخذتم آيات الله هزوا وغرتكم الحياة الدنيا فاليوم لا يخرجون منها ولا هم يستعتبون। तव्हांजी इहा पछाड़ी इन करे थी आहे जो तव्हां अल्लाह जे आयतुनि ते मस्खरियूं कयूं ऐं तव्हांखे दुनिया जी ज़िंदगीअ धोखे में विझी छॾियो हो। सो अॼु न की उहे दोज़ख मां कढिया वेंदा ऐं न उन्हनि खां तौबा जी घुर कई वेंदी। فلله الحمد رب السماوات ورب الأرض رب العالمين وله الكبرياء في السماوات والأرض وهو العزيز الحكيم। ऐं पोइ तारीफ़ त अल्लाह जे ई लाइ आहे जेको आसमाननि ऐं ज़मीन जो रब ऐं सारे जग जो पालनहार आहे। आसमाननि तोड़े ज़मीन में वॾाई फ़क़ति उन्हीअ लाइ आहे ऐं हू ई ज़बरदस्त ऐं दानाव आहे।